आज किचन में आए हूँ वीडियो बनाए बर। ओए। काय? अति देख ना। ओए। काय? ओए जादू। संगवारी हो, जादू हे, जादू से खाना निकालत हे। जादू के अभी पूरा जादू हे ध्वस्त। अउ आज बने मस्त सब्जी, खुशबू आथे, पता नहीं कहाँ से। यहाँ देती खाना भी चालू हो गया। ये तो गलत बात है। आन बैठो ना गा। अभी तो ये हीरोइन भी रेडी हो गई। हो गए? पूजा टू। पूजा टू। अतना सारा साड़ी ला है, तब होल पूजा के साड़ी पहने है। त कैसे? एला कथे संगवारी हो मटमटही। तो अभी फिलहाल अभी हमन खात हन खाना, है नी? बहन चारा कहते हैं वो। भाई चारा कि बहन चारा? बहन चारा। बहन चारा। संगवारी हो, नागपुर के हमन जात हन अभी ई रिक्शा में संगवारी हो। थोड़ा सा पैदल चलते आए रोड तक। अतरा चलाते कोरिया के गाड़ी। संगवारी हो, हमन जावत हवन माँ मन घर। हाँ। तो का बोलथे, शॉपिंग करना रहिथे, तेन तो मिलिस नहीं, हो सकथे बात आथे। मतलब बहुत बड़ी मार्केट नहीं, मतलब बड़े बड़े दुकान। हवय तो वहाँ ओकर संग जाल पड़ी। हाँ, तो वहीं जाओ। ये बेचारी मुंह बांध के रखे हे, कितना जन परेशान कर डरिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के एक ठन नया ब्लॉग में। आज हरे हमर मन के नागपुर में दूसरा दिन, नहीं, पहला दिन, पहला दिन है नहीं, पहला दिन है ना। हाँ। अउ संगवारी हो, पूजा मला चाय वाय, का बोले फिर से बोल? गुड मॉर्निंग बोले। बिचारी ह चाय वाय पिया डरे हे। तो हमर मन के आज नागपुर में पहला दिन है, मतलब हमन कल रात में पहुंचे हन 11 बजे। तो पूजा मस्त खातिरदारी करे, चाय वाय पिला दे मस्त बिस्तर मात्र में। चाय बस पियाए संगवारी हो, खाना वाना कुछ नहीं दे अभी। त नहा तो ले बस यही। रात कन के नहीं दे। तो संगवारी हो, चलो फ्रेश वगैरह होथन, अउ आज के काय काय, कहाँ कहाँ घुमाही पूजा ह, अउ काय काय करबो हमन आज। अउ कल हमन निकलबो, मतलब कल जाने वाला ना हमन टूर में। तो हैं? अच्छा दिखत ना। नहीं, अच्छा बनाथे दीदी के। नहीं दादा, मोला बनाथे चोई। तहूँ बनवाए रे जगन्नाथ। त दादा, हम दूसरा के रिस्क नहीं, का बोलथे, रिस्क नहीं पाला। दुर्गा था रे, दुर्गा। दुर्गा हरे, दुर्गा। हाँ। नहीं, नहीं, अच्छा बनाथे। अरे, आधा उड़ाओ एती। तो संगवारी हो, आज हमन आज यहाँ रुकने वाला हन। अब आज कुछ कुछ जो हमर मन के तैयारी बचे है, पैकिंग वगैरह, खरीदारी वगैरह, ओला करना है। हमर तो हो गए है, शायद पूजा मन के कुछ कुछ बचे है। ओकर बाद फिर हमन आज घूमबो फिरबो, आज रेस्ट करबो ना जी। नहीं हो, एक ठो खरोच नहीं आवे मोला, हमें तो हमेशा एकरेच कर बनाथे। अपर लिप ला? हाँ, उल बना दूँ। ओला भी निकाल देबे। फेविकॉल लगा खींचबो। जीजा की तो फेविक्विक लगाबो ना, ओकर बाद में खींचबो ना ऐसे करके। तो संगवारी हो, मैं हा नागपुर में पार्लर खोलने वाला हूँ संगवारी हो। हाँ, निकलवा लेना, कुछ नहीं है। चल बता, बता ना। काय? आज कहाँ कहाँ जाबो? आज कहाँ कहाँ जाबो? आज कहीं नहीं जावन। आबो नहीं। पूजा पैकिंग नहीं करे है। पैकिंग करहूँ अभी। माँ मन से मिले नहीं का? जाबो ना, दोपहर कन जाबो। हाँ। दोपहर कन जाबो, दोपहर कन आ जाना। नहीं जान, दुर्गा बुलात नहीं है। दुर्गा मत बुलाए, तब तो माँ कर मिल जाबो। बुलात हे गो। ए दुर्गा, तो देख जीजा का बोलत हे कि दुर्गा नहीं बुलात हे करके बोलत हे, देख। नंबर दे दे। दादा। का कहिथे? नहीं, नहीं दिखा, मैं वाला ही करूँ। पाँव परत हूँ जीजा का। खुश रहो। आवत हूँ। नहा खा डरे हूँ, बस निकलत हन। ना। शरम नहीं यार, दूसरा लग रहा। आही, आही। तो संगवारी हो, आज हमन जाबो, मतलब, पूजा के मायके, मतलब कि माँ घर, वहाँ माँ से मिले बर। ओकर बाद एती ओती थोड़ा बहुत घूमबो। अउ घर में आज का पोट कलेजी बनाहूँ के हे पूजा। हाँ, ले ठीक है। है ना? का जीजा? हाँ, अच्छा बनाही। का के जीजा? ले रखा हूँ, 2 बजे आबे। हाँ। उधर से लाइट आ रहा है। हाँ। काम में जाही? 2 बजे आही वो। त हमन आज कहाँ कहाँ जाबो तेला बता। आज हमन हा हमारा शेड्यूल बताओ आज का। आज हमन हा जाबोन, ए दीदी बर का बोलथे, लेगी लेना हेवे, सूट लेना हेवे, ए भुला गे हेवे ता। हाँ। अउ ओकर बाद में मम्मी यहाँ जाना है, वहाँ से कुछ मोर बहिनी मन के सामान ला चोरी करके लाना है, काबर कि मोर बर थोकन कम पड़त हे। त वहाँ मिल मुल के आबोन, ओकर बाद में फिर पैकिंग करबोन, अउ फिर होही पॉडकास्ट, बहुत ही मजेदार वाला संगवारी हो। अरे पॉडकास्ट बोले, मैं पोट कलेजी बोल दिया। तबे तो किहिस हे। वो ये काबर इसने बोला थे संगवारी हो। हमन इंटरव्यू टाइप से वीडियो करने वाला हवन, एकदम पहली तो संगवारी हो, फर्स्ट टाइम महेश गीता के चैनल में पूजा मन के इंटरव्यू वाला वीडियो आने वाला है। कोई बात नहीं ना, तुमन हमर ला ले लो, हमन तुम्हार ला ले लेबो। त बने रहो, बहुत अच्छा अच्छा वीडियो आने वाला है कंटिन्यू दोनों झन के चैनल में संगवारी हो, पूजा विनोद ऑफिशियल और महेश गीता साहू, दोनों चैनल में आप मन बने रहो। मस्त मस्त आप मन ला वीडियो, शॉर्ट्स, व्लॉग सब देखे बर मिलही। अउ ओती बर नहीं दिखात हों संगवारी हो, ओती बर। का है ना, जिम से अभी आय हे भाई है, तो पूरा पसीना में नहाए हुए है और बॉडी वॉडी थोड़ा कट what दिखत करके ओती नहीं घुमात हों कैमरा। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो, अभी हमन फ्रेश व्रेश होके मिलथन। संगवारी हो, हमन ना नहा धो के रेडी हो गए हैं। पूजा एती बर भात निकालत हमर मन बर। का सब्जी बनाए हे आज पता नहीं, खाबो तब पता चलही। का बनाए हे नोनी? गोभी भाजी। गोभी भाजी अउ बड़ी सब्जी तको हे संगवारी हो रात कन के। अउ ये दे, ये हीरोइन भी रेडी हो गई, हो गए? पूजा टू। पूजा टू। अतना सारा साड़ी ला हे तभो ले पूजा के साड़ी पहिने हे। त कैसे? एला कथे संगवारी हो मटमटही। तो अभी फिलहाल अभी हमन खात हन खाना, है नी? बहन चारा कहते हैं वो। भाईचारा कि बहन चारा? बहन चारा। बहन चारा, ठीक है। और इधर अपन खाएंगे भात चारा। अउ विनोद भाई ह नहा धो के खा पी के चल दिस हे अपन दुकान पानी में। अउ हमन अभी खाना वाना खा के जाबो कहाँ? एला काट देबे को, एला काट देबे। का बर? मैं अपन भात साग धर के जात हूँ दूसरा। ऐसे कुछ नहीं हो, चलथे। तो संगवारी हो, हमन ना नहा धो के रेडी हो गए हैं। पूजा एती बर भात निकालत हमर मन बर। का सब्जी बनाए हे आज पता नहीं, खाबो तब पता चलही। का बनाए हे नोनी? गोभी भाजी। गोभी भाजी अउ बड़ी सब्जी तको हे संगवारी हो रात कन के। ठीक है, और इधर अपन खाएंगे भात चारा। अउ विनोद भाई ह नहा धो के खा पी के चल दिस हे अपन दुकान पानी में। अउ हमन अभी खाना वाना खा के जाबो कहाँ? एला काट देबे को, एला काट देबे। का बर? मैं अपन भात साग धर के जात हूँ दूसरा। ऐसे कुछ नहीं हो, चलथे। तो संगवारी हो, हमन ना नहा धो के रेडी हो गए हैं। पूजा एती बर भात निकालत हमर मन बर। का सब्जी बनाए हे आज पता नहीं, खाबो तब पता चलही। का बनाए हे नोनी? गोभी भाजी। गोभी भाजी अउ बड़ी सब्जी तको हे संगवारी हो रात कन के। अउ ये दे, ये हीरोइन भी रेडी हो गई, हो गए? पूजा टू। पूजा टू। अतना सारा साड़ी ला हे तभो ले पूजा के साड़ी पहिने हे। त कैसे? एला कथे संगवारी हो मटमटही। तो अभी फिलहाल अभी हमन खात हन खाना, है नी? बहन चारा कहते हैं वो। भाईचारा कि बहन चारा? बहन चारा। बहन चारा, ठीक है। और इधर अपन खाएंगे भात चारा। अउ विनोद भाई ह नहा धो के खा पी के चल दिस हे अपन दुकान पानी में। अउ हमन अभी खाना वाना खा के जाबो कहाँ? एला काट देबे को, एला काट देबे। का बर? मैं अपन भात साग धर के जात हूँ दूसरा। ऐसे कुछ नहीं हो, चलथे। तो संगवारी हो, खाना वाना खा के रेडी वेडी हो के अब हमन जात हन। कहाँ जात हन जी? शॉपिंग करे बर। शॉपिंग करे बर अउ माँ घर घूमे माँ घर। पूजा लेके जात हे माँ घर ना पूजा? हाँ। कहाँ लेके? माँ घर, देवी, लल्ली दोनों झन से मिलबो। मिलबो अउ शॉपिंग भी करबो। कुछ कुछ बचे हमर खरीदारी। कुछ कुछ बचे। तो चलो संगवारी हो, निकलथन। अउ विनोद भाई चल दे हे, जैसे कि मैं बताए हूँ कि वो अपन दुकान चल दे हे। वो शाम कन आही ना। बहुत सारा काम पेंडिंग रहिस ना, 15-15 दिन बर बाहर जाथन त थोड़ा से काम ला निपटा के जाए लगही। काम ला निपटा के जात हे। सही बात है संगवारी हो, कोई काम रुकना नहीं चाहिए, मतलब रुकही जितना रुकना रही, बाकी जितना हो सकथे ततना ला करके जाही भाई ह। तो चलो अब हमन निकलत हन, है ना। एड्रेस वेड्रेस मत देखो तुमन ह। यही पहन के जाबे। संगवारी हो, हमन जात हन अभी ई रिक्शा में संगवारी हो। थोड़ा सा पैदल चल के आए रोड तक। अतरा चलाते तुम्हारी यहाँ की गाड़ी। संगवारी हो, हमन जावत हवन माँ मन घर। हाँ। का बोलथे, शॉपिंग करना रहिस हे, तेन तो मिलिस नहीं, हो सकथे माता के। मतलब बहुत बड़े मार्केट नहीं, मतलब बड़े बड़े दुकान। हवय तो वहाँ मिली। जाल पड़ी। हाँ, तो वहीं जाओ। ये बेचारी मुंह बांध के रखे हे। परेशान कर डरिस हे। काबर मुंह बांधे? हमर का बैठे बर आओ, हमर का बैठे बर आओ। हाँ। बोला। कितना हिलत देख मोबाइल। देखा? तुमन पीछे में बैठे, इसलिए मैं इतनी बैठे हूँ। लक्ष्मी नगर भी यही तरफ है। लेकिन ना, यहाँ रोड तो बनत हे एकदम मस्त, तबाही तबाही, लेकिन फिर भी खिरखिर खारगर लगथे मोला यहाँ। खिरखिर खारगर लगथे? खिरखिर खारगर लगथे। कतको रोड बनात हे, लेकिन ना, इतना भी रोड बनात हे, लेकिन फिर भी एकदम ये नहीं है। ये मन के पूरा गट्टू लगे हे, ये ना, वही चे, हाँ, देख। Cement road. फिर भी वो तरफ से आए ना, ते तरफ ना रोड बने, फिर भी ना खट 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 बराबर नहीं है। बनत बनत आथे ना, तब जब पहली बने रथे ना, तेकर कंडीशन खराब हो हालत खराब हो जाती है। अच्छा, अगर नया बनत रथे और ठीक रथे। ये दुर्गा कंपनी। यहीं आथे। नहीं बतान। अरे हो, ए डाकू। काय? तुमन तो बैठाए वाला आ रहे हो का? देखा ड्रेस, पी ड्रेस, अब जा। ये संगवारी हो, आरती घर गे रहे हमन बैठे बर। अउ ये लाडो तक बैठे रहिस हे। है ना लाडो? चल बाय कर। बाय संगवारी हो बोल। हाँ चलो, चल आरती बाय, जात हन। संगवारी हो, हमन बैठे रहेन, चाय नाश्ता करे हन ना, त भुला गेन वीडियो बनाए बर। अउ ये मन ना पूरा डाकू बन के घूमत हे, काबर की जगह जगह फेर छेक लेथे फोटो खिंचवाए बर। वो माँ आवत हे संगवारी हो, भाई गे, वो दे। चल लाओ ताबो वापस। चलो वापसी में आबो त फिर आप मन से मिलाबो। कोन आत हे? आवत का? हाँ, वो दावत संगवारी हो, माँ हो। भाई दे। कहाँ जाते हो बड़ पापा मन? चल हमर घर जाबे का लाडो? हमर घर जाबे? चल, चल गीता पा ओला। चल, अब आबे बोल। अब आबे। हाँ। अप्पा दे दे, अप्पा दे। रुक, मैं तोर बिस्कुट खाए बर पैसा देत हूँ। संगवारी, बाजार ले आस? संगवारी, घूम फिर के आ गेन। घर से चालू होई। तो वो पूरा घूम के आ गेन हमन, हाँ। अउ ये दे मन भाजी वाजी तको ले डरिस, लेकिन ब्लॉग नहीं बनिस एकर मन के। पूरा ब्लॉग सिट्ठा लगत हे यार। है ना, मजा नहीं आते, खाली बस जात हन आत हन, ये संगवारी हो दे बस। तो चलो संगवारी, कुछ इंटरेस्टिंग होई त बनाबो, मैं थक गए, मोला नींद लगत एकदम ज्यादा। लेट जान तब। अउ भूख भी लग गई। फोन पे रहे कर। चलो। हालत इतना ज्यादा खराब हो गई है यार, मैं का बताऊं जीजा। संगवारी हो देखो, पूरा घर ला फैला के रखे हमन, अउ पैकिंग करत हन कहा। तोर हो गए हो पैकिंग? पूरा चक्का जाम हो गया। ये देखो संगवारी, देखो जगह नहीं लगत, नहीं चैन है। आधा निकली है। निकालबे? हाँ। काला काला निकालबे, आधा ला? हाँ। त महू मोरो में एकला कम कर दूं, एक आध ठो साड़ी कम करूँ ना। अउ ते हा बढ़ाबे? हो गई गो। हो गई। ये संगवारी हो, पूरा फैले हुए रूम है। अभी पैकिंग चलत है, एमन पैकिंग करत है, मैं असकटात हूँ, तेकर ले मैं जात हूँ घूमे बर, है ना? परडी वर्डी, बर्डी वर्डी डाले घूम के आऊँ मैं, ठीक है? परडी वर्डी, पारडी बर्डी। हाँ, जो भी है, पारडी बर्डी, हम परडी बर्डी। घूम के आऊँ। कुछ भी बोल दे, पदरा वदरा, ठीक है? ता कैसे? गो जीजा, गो। चलो तुमन करो पैकिंग, मैं आत हूँ घूम के, ठीक? तो आबे मत, घूमे निकल जाते हमन। कहाँ निकल जाते? कहाँ निकल जाते? हमन ये करे बर चेंज करे समय नहीं रहा है। तो संगवारी हो, ए मन हा पैकिंग करते छे। का चीज बर? ए मन पैकिंग करते छे, अउ एकर मन के ना ये खंगेरिस चूड़ी, तेला हमन लाहन ना जी खोज खाज के। अहो भाग हमार जो अइसन पति देव पाइन अउ दीदी अइसन जीजा जी पाइन। हाँ। तो सही वाकई में संगवारी हो, इतना ढूंढे हन तब जाके अभी 10:30, 11 के बज गई? 11 बजने वाला है। 11 बजने वाला है, तब जाके हमन एक ठन दुकान खुले रहिस, तिहां से एला ले हन एकर मन बर। तभो ले एकर मन के पैकिंग पूरा होय नहीं है, अधूरा रखे अभी, जब तक मिली नहीं तब तक रखा नहीं। त चलो संगवारी हो, आज खाना वाना तो आज सीधा वही ट्रेन में मिली कहाथे। बना रहे हो गो। बिना का धर के अब हमर मन के बहाना होत, अपन मन चश्मा उश्मा लेत घूमत, तेल नहीं बतावत हे। हाँ ना। त मघऊ अग्गी लगी, अभी एकर फैशन है, देखबे नहीं। तो संगवारी हो, अभी थोड़ा सा चलेगा, अभी थोड़ा मटमटही। एक ठन दाढ़ी में लगा ले, एक ठन दाढ़ी में। नीचे घलक दिखी ना हो। क्या बोलती? क्या बोलती पब्लिक? क्या बोलती नागपुर की पब्लिक? कुछ नहीं बोलती, ये सनक गई है नागपुर से। तो चलो संगवारी, अभी खाना वाना खाबो यार। अब हम खाना खाएंगे बोलती, हम तुम्हारा इंतजार कर रही थी। और हम लोग तो दबा के आ गई हैं उधर से। तो कैसे दिखत? एकदम मस्त। मस्त दिखत। तो चलो संगवारी, खाना वाना खाबो, ओकर बाद लास्ट में आप मन ला गुड नाइट बोलबो। थोड़ा देर आप मन भी गपशप। गपशप कर, ब्रेक ले लो। आज किचन में आई हूँ वीडियो बनाए बर। ओए, आती देख ना। ओए। काय? ओए जादू। संगवारी हो, जादू है, जादू से खाना निकालथे। जादू के अभी पूरा जादू है थोड़ा। आवाज बने मस्त सब्जी, खुशबू आथे, पता नहीं कहाँ से। यहाँ देती खाना भी चालू हो गया, ये तो गलत बात है। आन बैठो ना घर। हाँ, ये मेरा निकल गया है। चलो मैं भी खाथों संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला ना अभी थोड़ा देर के लिए होल्ड करथन कि खतम करो, खाना खा के मिलथन। तो संगवारी हो, आज हमर मन के नागपुर में पहला दिन बहुत अच्छा से गिस, घूमे हन फिरे हन, ओती ओती गे रहेन, अउ मस्त खाए पिए हन, पैकिंग वगैरह करे हन, पूरा तैयारी हो गए कल हमर जाए के। अउ कल हमन निकल जाबो ना जी? हाँ। कल के बजे हमर मन के ट्रेन? ट्रेन के टाइमिंग तो 10 बजे के हरे, लेकिन पहले देखे हाँ, लगही। हमन 8 बजे यहाँ से निकल जाबो संगवारी हो, अपन तरफ से रेडी रहबो। तो कल से हमर मन के जर्नी स्टार्ट होही। तो चलो आज के ब्लॉग ला करथन यही खतम, अउ कल से एक नया ब्लॉग आप मन ला देखे बर मिलही। अब कंटिन्यू अपन मिलही। कंटिन्यू मिलही रोज रोज के, मतलब अगर नेटवर्क साथ दिस ता, हाँ। है नी? हाँ। तो आप मन बिल्कुल बने रहो वीडियो में। हमन हर जगह के आप मन ला वीडियो, जहाँ जहाँ जाबो, आप मन ला ब्लॉग के माध्यम से दिखाए के कोशिश करबो। अब ये दे, एक आ देखे के कोशिश करत हे। ओए! हैं? चल। गुड नाइट हो गया। सो, चल सो। हाँ। 1 बज गे, काली गला के 1 बजे सोए रहिस। कल तो टाइम हो गे रहिसे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यही खतम, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।